हमके तो गुंदा माथे फाल कड़ो आयो, गुंदा घणा लागी हमके। गुंदा तो लागी जदे लागी ने, मैं थाने इया कहती कि अपन काकड़ रे मांयने केर कोनी आया हो हमके। काकड़ में हमें हाली कठे केर पड़ी है, केर तो हाली मोड़ा आई। हमें भळे काई मोड़ा आई, मारे पीर में तो केर लुगायां लान मिठाई कर दिया, छूट छूटा अचार घाल दिया, अचार खाई लिया। अन थोरे भळे हाली केर आया ही कोनी। घरू बार जान देखो जण ठा पड़ी, अठे बैठा बैठा कह दियो के हाली आया कोनी। बारे हमें एड़ा तावड़ा रे मांयने कहणो चाहीजे, खुद जाओ जण ठा पड़े। खुद तो हैंग दिन कूलर रे आगे खड़ खड़ नींद खोंचे, अन मोने केवो के तावड़ा रे मांयने जाओ। वा जण नी जाओ तो थे ही हुता रो कूलर रे आगे, अपन जावणो ही कोनी। इया करजो, मने तो 5 किला केरां रा 1000 रुपया दे दीजो। जब मैं मारे लेन आ जाऊं केर अन मीठा करन अचार घाल दूं। 5 किला केरां रा 1000 रुपया? इता किता मूंगा केर है? है तो है ही, केर तो मूंगा ही होई। थे तो कह दियो कि मैं तावड़ा में जाऊं कोनी। जण बापड़ा जके बेचे जके बे तो हैंग दिन एड़ा तावड़ा रे मांयने रोता फिरे कांकड़ रे मांयने। अन पछे एड़ा तावड़ा रे मांयने वे केर छूट छूट अन लान मिनखां रे घर घर फिर फिर अन बेचे। जण ब्यां मेहनत कोनी लागे, 200 रुपया तो ले ही किला रा। थे लाओ तो लान दे दो मने, नी दो तो मने 1000 रुपया दो। जो बेचे जका खनू मैं तो ले लूं 5 किला केर, 5 किला तो लेऊं जणी तो एक साल है जी। वाह जणे, 1000 रुपया तो मारे खने है न कोई बात केरां रा, केरां रा कहना 1000 रुपया देवे। आज शाम रे टाइम जाऊं कांकड़ में, हमें एड़ा तावड़ा में तो माऊं कोनी जाईजे। शाम रा जाऊं जो केरां डाल बाढ़ लेन आ जाऊं। लान आंगणा में नोक दूं जो खाऊ बोवा बैठ बैठ छूट दीजो अन वा। माऊं छूटीजे हुटीजे कोनी, मैं तो डाल बाढ़ दे दूं थाने। वाह जणे, डालियां लाओ तो ही लान तो दो, पण डाली माथे घणा हारा केर वे बा डाली बाढ़जो, कम कम केरां वाली मती बाढ़जो। लान दो जको मीठा करूं केरां ने न अचार घालूं। मार पीर में हैंग अचार खाई लिया न मारी हम अचार खावणी हर होगी। वाह जणा, शाम रे टाइम लान दे दूं वाह। One day later. केर तो मोटा मोटा घणा है मम्मी जी, घणा मोटा कठ है, ठीक ठाक ही छे। घणा मोटा ही कोनी है, घणा मया ही काई काम रा, हाव मया मया ही की काम रा कोनी। अरे बींदणी सा, आप यहाँ ऊबा किकर हो कमर माथे हाथ देन, ए केर कुण तोड़ी? मम्मी जी, केर तो मैं तोड़ दूं, पण यहाँ केरड़ा मांयने हाथ घाल जण मारा हाथां माथे कांटा चुभ चुभ मारा हाथ ही खराब हो जाई। ओ हो हो, यां रा हाथ खराब हो जाई, जण मोरा हाथ कोई हाथ है ही कोनी, हैं? मैं थारी देराणी कितनी जेज होई केर तोड़े री हां। इतनी देर तो थे मायने काम करता, काम करो, हमें तो काम निवड़ गो, बेटा बहन तोड़ो केर, नीतर पछे अचार खावण टाइम मैं ही कहूंला के हम अचार खाओ, जण मुंडो खराब नी वे थारो, अचार मत खाओ थे, रख दो कटोरी नीची। लो, बेटा बेवो, विचार काई करो हो? केर रो अचार भावे ही थाने हीज घणो, हेंगू होलो अचार थे हीज खाओ अपन घर में। अन केर छूटा आवता ही दोरावो, छूटा आवणा तो पड़ी अचार खावणो है तो। भाई मम्मी जी हो, आप तो मिनख रो पीछो कर लो। चेवट आप मार खनो छूटा नी रहे हो। मारा तो हाथ पहले ही खराब होयोड़ा, बॉडी लोशन लगा लगा न हमें जान थोड़ा घणा हवळ होया। हमें भळे माथे हूळा चुभी न कांटा चुभी जण भळे हैंग फाट जाई, हाथ खराब हो जाई मारा। छूटीजे तो दोरा भाई मम्मी जी केर, पण केरां रो अचार खावण में तो हवाद घणो ही वे। वो ही तो मैं कहती कि अचार हवाद लागी, जण प्लेट में घणी हारी रोटियां बिछान, मायने केरां रो अचार, अन पछे मायने कांदो मयो मयो काट अन कांदो न पछे चपा चप लो भाई, ए जावे कवा ऊपर कवो, कवा ऊपर कवो। उण टाइम या कोनी कहवे कि भाई मारो मुंडो कठी खराब हो जाए अचार। मम्मी जी तो बातां ही न्यारी छे। मम्मी जी भाभी सा ने जिदन कोनी देवे। मैं तो इयां ही मजाक करती हो, भले खावो कोनी, हंगर खावण वास्ते जब इतनी मेहनत करो, नीतर मेहनत किन वास्ते करो? हमें कांटा चुभे करे, केर तोड़ो, पाछा मीठा करो, अचार घालो, जण माने कितनी मेहनत लागी। हैं, घरे ही खाओ इन वास्ते, खावण वास्ते अचार घालो। बाकी केरां रो अचार तो घणी चोखो हुवे, ओ केर है, होंगरिया है, कुमटिया है, ए तो अपन मारवाड़ री शान है। हाँ मम्मी जी, केरां रो न कुमटिया रो न होंगरिया रो न यार अचार तो अपन मारवाड़ में मिनख कोड कर कर अन जीमे, अन बारे विदेशां मानी अचार घणो ही जावे बिकण वास्ते। होंगरिया तो लीली आए उण टाइम 200-250 रुपया किलो मिली, अन पछे हुकोड़ी मिनख बेचे उण टाइम 1500-1500 रुपया किलो। हीड़ हाथ माथे हैं तो 2-2 हजार रुपया किलो हो जावे होंगरिया। जणे काई करूं, 2000 रुपया किलो होंगरिया है, जणे तो मैं थार होरो जी जावां कांकड़ मान होंगरिया ला ला अन हुकावां कोरी। अन पछे हीड़ हाथ में आए उण टाइम 2000 रुपया किलो बेच। हमें मम्मी जी, आप हूँ आपरो शरीर तो हम्बे ही कोनी ने, हालता हालता तो हपो हो ने होंगरिया हमार भेळी कर दो। लाई पापा जी ने हाँ भी दोरा करो तावड़ा रे मायने। खुद तो की करो कोनी, ब्यान आगे करो, थे जाओ ने होंगरिया भेळी करो। कोई बेचणी, कोई करणी, आपरे तीन तीन बेटा कमावे, आपरे कठे अड़ावे होंगरिया बेचणो। लो हमें, और डालो तो होगो पूरो। जाओ बींदणी डाला ने बाहर नोक न आओ, दूजो डालो लेन आओ। ओ बाई, ओ काई करियो? केरड़ा ने घर में ही ले आया, काई करियो? लो, आई धोळे माथा आळी, हतरा ने हायां ने बिसां ने बधायां देवती। अरे आओ, आओ भाभी सा, राम राम। हाँ बाई, राम राम, राम राम। काई करो हो बहू एड़ा तावड़ा मायने? मैं या कहती केरड़ा ने काई घर में ले आया, काई करियो? पगे लागूं भाऊसा। वाह सा, भगवान थाने हाजा निरोगा राखे, थारो सुहाग अखंड राखे। पगे लागूं भाऊसा, उठीने तो आईजो कोनी, बिचे केरड़ो पड़ियो। वाह, की कोनी बेटा, मैं तो अठूं ही मान लिया। भगवान थाने हाजा निरोगा राखे, घणी हारी लक्ष्मी देवे, थारो सुहाग अखंड राखे। अरे भाभी सा, थारे देवर ने कह्यो के जाओ कांकड़ मानूं केर लेन आओ। जको कहे के हमें केर कुण छूटी न, एड़ा तावड़ा मायने माऊं तो कोनी जाईजे न। जण मैं कह्यो इयां करो के मने 1000 रुपया दे दो थे 5 किला केरां रा, जको लुगायां घणी बेचे गांव में, मिनख ने लुगायां, जको तो मोल ले परो न अचार तो घालूं। जण के 1000 रुपया कोई देवे है, नी तो मारे खने तो कठी कोनी ने। के डाळियां लेन आजो जको हऊ बवां छूट देजो, माऊं छूटा छूटी तो कोनी वे। जण मैं कह्यो वा थे डाळियां लान तो दो। जको लेन आया है डाळियां, जको हमें एक छूटी हां बाहर नोकी पाछी दूजी लेन आया। जे मैं कह्यो इयां छूट दो न मीठा करन अचार तो घालां हो, अचार तो खावां केरां रो। पछे केरां रुत जाई परी न पछे कठूं लेन आवां। हाँ बाई सही है, केरां रो अचार री तो होड़ ही कोनी वे ओ बीनणी। केरां रो अचार तो केरां रो अचार ही छे। यूं देखो जण केर खारा केड़ा वे, मीठा करिया पछे केड़ो अचार चोखो लागे। हमें तो थोड़ा टाइम हंगरिया आ जाई, घणी जगह तो आ गई, घणी जगह तो हारी निमजेर आयोड़ी है। हंगरिया रो अचार तो घणो ही बढ़िया वे। अन केर न कुमटिया न हंगरिया न पचकूटा रो भेळो घालो न गुंदा रो न बीजो न, तो ही घणो ही चोखो लागे। काई ओ भाऊसा, अपां कांकड़ में तो कुमटिया कोनी है, कोनी? नी ओ बीनणी, अपां अठीने कुमटिया वे ही कोनी। कुमटिया तो मारे पीर हामी घणो ही वे। अपां अठी बेचणिया मिनख तो घणी आवे, मोटरसाइकिल आळा न बोरियां मायने भर भर लेन आवे जको, हुकोड़ा कुमटिया देवे अपां 250 रुपया किलो न, कोई कोई 150 रुपया किलो ही दे दे न, कोई 300 में देवे न, हैंग अलग अलग है। कोई कोई बढ़िया उबाळोड़ा कोनी वे, बे हरजू उबाळ लावे जका 150 में दे दे। अन कोई बढ़िया उबाळ हकरा धोयोड़ा बीजा वे नी, तो 250 में 300 में देवे। लो बाई, जण मने केरां डाळ मंगावणी पड़ी, 200 रुपया तम केणु केरां रा देईजे। काई ओ बीनणी, या केरां थे मीठा कीकर करो? लारली वार मैं तो मीठा करिया, जको मारे तो मीठा हुया ही कोनी आछा। मीठा हीठा तो मारे घणी बढ़िया वे भाभी सा, आप पूछो ही मती। आप कीकर करिया मीठा? मीठा हम कीकर करे, पूरी दुनिया करे जियां मैं ही करिया। छा में करिया, मैं तो मटकी रे मायने खाटी छा घाली न पछे मायने थोड़ो लूण न, काई कहती है, केर नोकिया न, पछे 8-10 दिन तक पड़िया रिया मटकी में, पछे बाहर काढ़िया जको बासन ही ढूका केर न, मीठा ही आछा को होया नी। अरे गेला भाभी सा, इयां मीठा कोनी वे। पहली आळी लुगायां छा में करती न, हमें आजकल छा में कोनी करे, छा तो है बासन ढूक जावे न, आछा मीठा वे ही कोनी। मैं तो पाणी में लूण में ही करूं, जको एड़ा मीठा वे के आप अचार खाओ तो आंगळियां चाटता रह जाओ। ए बाई, पाणी में लूण में किकर करो बींदणी, मने बताओ कनी। मीठा भाभी सा इयां करणा के एक बर्तन लेवणो, बर्तन रे मायने बे केर भर देणा छूटियोड़ा। भर परान पछे अपां पाणी करणो उन्नो, घणो उन्नो पाणी नी, ठीक ठाक उन्नो पाणी करणो, आंगळी बळे जेड़ो। पाणी मायने नोप रो, अन पछे मायने चाहिजे उतो लूण घाल देणो, अन पछे रख देणा तावड़े। बे पूरा दिन तावड़े पड़िया रहे, रात रो ही पड़िया रहे, दूजे दिन पाछा बो पाणी बाहर काढ़, अन पाछो नवो पाणी उन्नो करन मायने घाल देणो, अन भले लूण घाल देणो। थे 4-5 दिन तक इयां करो नी, 5 रा 6 दिन ही लाग जा, कदी कदी हफ्तो ही लाग जा। पण एड़ा मीठा केर वेला के थे यूं यूं ले ले केर न भली फाका मारजो। बाकी एड़ा चोखा उनो अचार बणेला के पूछो ही मत थे। वाह बाई बींदणी, जणे तो मने इयां रो इयां करणो पड़ी। जणे मम्मी जी, अपां रे लूण तो मंगाणो पड़ी, बो 10 रुपया किलो आळो। अपां तो टाटा सॉल्ट है, जको बो थोड़ी यूं खराब करीजी। 10 रुपया वाली थैलियां मंगाणी पड़ी एक दो। हाँ, दो तीन थैली तो मंगाणी पड़ी 10-10 वाली। लूण तो घणो हरो नोखो तो ईज केर मीठा होई, नीतर नी वे। हाँ, अन पछे बो पाणी बाहर काढ़ परो न बोई कठी आगो ले जान ढोळणो पड़ी। घर में कठी ढोळजो मती न कठी आगो नेड़ो ही मती ढोळजो, नीतर बिच्छू घणा आवे केरां रे पाणी में। हाँ, जणीज मैं ही पहलके घरूं बारला पार ढोळियो, जको पहलके कोरा बिच्छू ही बिच्छू घर में आया। आया दिन देखता के अठी बिच्छू बैठो और अठी बिच्छू बैठो। जणे तो हमके मैं आगो ले जान कठी कांकड़ में ढोळूं पाणी। लो बाई भाभी सा, केर तो तोड़ीज गा न, हमें यान मीठा करणा पड़ी, मीठा करिया पछे पाछा छूटणा पड़ी, पछे जान अचार घालीजी। केरियां ही मंगावणी पड़ी मायने नोखण वास्ते, नीतर खटाई केणूं आई। घणी हारी केरियां नोखूं जण बढ़िया अचार होई। लो बींदणी, हमें टाइम पास मती करो न, एक जणी उठो जको जाओ चाय बणाओ मारे न भाभी सा रे न। थारी दोनी देराणी जेठाणी पीणी वे तो बणा दो। अन पछे चूल्हा माथे चढ़ाओ उन्नो पाणी देगची में, जको केर रखूं मैं मीठा करणा। बींदणी, हमें एड़ा तावड़ा में चा तो मने कोनी भावे, मैं तो हमें रोटी हमें ज खान आई घरूं। वा जण बींदणी, इयां करो के थे चा मती बणाओ, शरबत बणा दो। हेंगां रे एक एक गिलास शरबत लियाऊं वा, ठंडो ठंडो पी लां वा। हाँ, शरबत तो ठंडो ठंडो मैं पी लूं, चा तो हमें एड़ा तावड़ा मने नी भावे। 1 week later. आहा, अचार री खुशबू कितनी मस्त आवे। म्हारो तो मन करे के मैं ज प्लेट मांय रोटियां बिछान अचार लेन मांय कांदो घाल अन खा लूं वा। मरो रे, थाने काई बींदणी हिड़क्यो हूज गो के काई बळियो आगो। हाली तो हमें तेल घालियो हूँ अचार में, की तो 2-3 दिन पड़ियो रेवण दो, बढ़िया रसीजण दो, पछे खावणो ही छे अचार। काई है मम्मी जी, केरां रो अचार तो घाल दियो, अन केरियां रो अचार कद घालो? बींदणी, केरियां हाली आवण दो, ए बारली केरियां तो हकरी कोनी आवे, यांरो अचार घालो तो हेंग अचार गळ जावे न हेंग मसाला रो न तेल रो ही पाप कटे। अपणे मेवाड़ आली केरियां आवे नी बे झींटकी केरियां, ब्यांरो अचार घालो जको बढ़िया अचार बणी, अपणे पछे भली 2 साल तक खाओ, खराब नी वे। हाँ मम्मी जी, आपरी बात तो सही है। लारली बार म्हारी मम्मी ये बारली केरियां अचार घालियो, जको हेंग केरियां गळ अन राबड़ होगी। अन म्हारी मम्मी लाड हाँ भी तो तेल अन मसाला अन हेंग खराब होया। तो पछे थारी मम्मी ये बारली केरियां रो अचार किण वास्ते घालियो? थारी मम्मी तो इत्ता बूढ़ा होया, हाली ठा कोनी के अपणे मेवाड़ आली केरियां बढ़िया आवे, बारली केरियां थोड़ी बढ़िया आवे। बारली केरियां तो यां है के वो मीठो मुरबो बणाणो वे न केरी रो, तो बढ़िया है बे। बे जाडी जाडी दळ आली आवे अन मांय गुठली आवे छोटी, जको घस घस अन मीठो मुरबो बणावो न केरी रो, तो बे बढ़िया है। ओ अचार घालण वास्ते, चरका अचार वास्ते बे बढ़िया कोनी। चरको अचार तो अपणे मेवाड़ आली केरियां रो ज बढ़िया वे। हमें घणा नी तो महीना डेढ़ महीना बे केरियां आवे, उण टाइम अपणे घालो अचार। राम राम सा, आप सबां ने मारो वीडियो पसंद आयो है तो मारो वीडियो ने लाइक कर दीजो सा। अन मारो चैनल माथे आप सबां में कोई नवा हो तो वो सब्सक्राइब वालो खटको दबा जाइजो। आप सबां ने वीडियो पसंद आ जावे तो वो लाइक वालो सब्सक्राइब वालो खटको दबा दिया करो सा। आप सब जणा लाइक करो तो मारो वीडियो आगे बढ़ी, तो मारो ही मन करे वीडियो बणावणो। आप सबां लाइक और सब्सक्राइब मने हिम्मत मिली, मैं ही नया नया वीडियो बणाऊं और मारो ही चैनल आगे बढ़ी। जय श्री कृष्णा।